गौरमेंट डिग्री कालेज अखनूर दे क्लासां लग्गने दा टाइम ऐ 9 बजे, ते जित्थूं बच्चे आना, उत्थूं गड्डी चलदी ऐ 9:30 बजे। ते कि'यां पुज्जना? पैह्लियां क्लासां निकली गेइयां। हून इलाका ऐ दूर दराज दा, कालेज ऐ अखनूर बिच, और ज्यादा बच्चे जेह्ड़े न, ओह् खड़ाबल्ली दे अग्गू पिच्छू दे ग्राएं दे, जि'नेंगी ज्यादा दिक्कत आंदी ऐ। ओह् डिटेल अस तुसेंगी दस्सने आए जे डोरी डगेर, ठंडी चोई, सेर, कला, खड़ाबल्ली, ओह्दे कन्नै लग्गे दे होर कोई 20-25 ग्रां, जित्थूं दे 50 तो 60 बच्चे होने न जेह्ड़े कालेज पढ़न आंदे न अखनूर। लेकिन दिक्कत एह् ऐ कि जिंदे कोल अपनियां स्कूटियां, मोटरसाइकल, ओह् टैमा दे पुज्जी जंदे न। जेह्ड़े बाकी आह्ले मिनी बस जां बस पर डिपैंड न, ओह् निकलदी गै 9:30 बजे ऐ ते क्लासां 9 बजे शुरू होई जंदियां। ते स्टूडेंट ने सानू वीडियो भेजे दा ऐ कि साढ़ी इक मांग ऐ जेह्ड़ी जम्मू कश्मीर दे ट्रांसपोर्ट मंत्री सतीश शर्मा हुंदे अग्गें रक्खी जा, क्योंकि अस बच्चे बी उं'दे गै इलाके दे आं, पढ़ने आस्तै अखनूर औन्ने आं जीडीसी च, कि गड्डी दा टाइम जेह्ड़ा फिक्स कीता जा, इक एसआरटीसी दी बस जेह्ड़ी ऐ ओह् डिप्लाई कीती जा, जेह्ड़ी बच्चे सवेरे कालेज आराम कन्नै अपने टाइम दे पुज्जी जान। क्योंकि मते सारे ग्राएं पिंडें दे लोकें गी रोड तक्कर आने आस्तै बी अद्धा किलोमीटर, 2 किलोमीटर, 3 किलोमीटर पैदल चलियै ते बस्सा तक्कर पुज्जने पौंदा। इन्ने चिरै केई गड्डियां निकली होंदियां ते केई गड्डियां अग्गें लेट होंदियां, ते फिर क्लासां जेह्ड़ियां सारियां मिस होई जंदियां। हून एह् बच्चें दी डिमांड ऐ, स्टूडेंटें दी, और इ'नें वीडियो बी भेजे दे न कि दिक्खो किन्नी बुरी हालत ऐ। इक इक गड्डी दे बिच 100-100 बंदा बी चढ़ियै औने पर मजबूर होई जंदा कि टैमा दे कुतै कालेज पुज्जी जाचै। ते एह् उ'नें अपील कीती दी ऐ शंभखौड़ विधान सभा दे विधायक सतीश शर्मा, जेह्ड़े इसलै मंत्री बी हैन ट्रांसपोर्ट, कि ओह् इक एसआरटीसी बस खाली कालेज स्टूडेंट्स ऐ सवेरे जेह्ड़ी ऐ ओह् मुहैया कराई ओड़न, ताकि बच्चे कालेज आराम कन्नै पढ़ी सकन। ते एह् बड़ा गंभीर मुद्दा, ते एह् अस लिंक मंत्री हुंदे कोल भेजगे और कोशिश करगे कि जल्दी कोला जल्दी तुसें गी इत्थै ओह् लब्भी जा, इक गड्डी लब्भी जा जेह्ड़ी टैमा दी पजाई जा। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून चलने आं अग्गें, दूआ इक होर बड़ा गंभीर मुद्दा, ओह् ऐ जिला सांबा, तसील रामगढ़ ते ग्रां पेआ उत्थै बंदराल ते कन्नै गोविंद सिंह पुरा। एह् दो ग्रां जेह्ड़े न, एह् बार्डर दे कन्नै न। लेकिन जेह्ड़ी बार्डर सर्टिफिकेट आस्तै, जेह्ड़ा रिजर्वेशन आस्तै लिस्ट बनाई गेदी ऐ, ओह्दे च इ'नें ग्राएं गी बाहर रक्खेआ गेदा, जबकि इं'दे कोला पैह्ले आह्लें गी लिस्ट च पाया गेदा ऐ। और दूआ नंबर, पूरे जम्मू कश्मीर दे बिच ओबीसी दा दर्जा जेह्ड़ा ऐ, उत्थै रौह्ने आह्ले जेह्ड़े सिख जां कोई होर कम्युनिटी दे लोक न, उ'नेंगी मिला दा, लेकिन इं'दे दौनें ग्राएं दा नांऽ ही निं ऐ बिच। ते रिटायर्ड इक सब इंस्पैक्टर ने जम्मू कश्मीर पुलिस दे, हजारा सिंह होर, उं'दी जेह्ड़ी अपनी ग्रां दी इक कमेटी ऐ, उं'दे ओह् प्रधान ने, ते उ'नें सानूं वीडियो बी भेजे दा ते उ'नें डिमांड बी रक्खी दी ऐ कि स्थानीय विधायक जेह्ड़े न, डी के मन्याल होर, ओह् थोह्ड़े एफर्ट्स करन, सरकार तगर गल्ल पजान, ताकि इक बार्डर सर्टिफिकेट आस्तै जेह्ड़े दोए ग्रां जेह्ड़े न, जेह्ड़े बाहर न इस केह्ड़ी लिस्ट च, उ'नेंगी बिच शामिल कीता जा। और दूआ, ओबीसी दा स्टेटस अगर बाकी हर जगह पर जम्मू कश्मीर च मिला दा ऐ, ते एह्कड़े ग्राएं दे दौनें दे रौह्ने आह्ले लोकें गी क्यों नेईं मिला दा? एह् बी इक बड़ा गंभीर मुद्दा ऐ जिला सांबा दी तसील रामगढ़ च। और उ'नें डिमांड कीती दी ऐ कि जल्दी कोला जल्दी इसी कीता जा, ताकि बच्चें गी अगर स्टेटस मिला दा बाकी आह्लें गी, ते इस ग्रां दे बच्चे पिच्छें कि'यां रेही जान, उ'नें बी मिलना चाहिदा। गल्ल चंगी जगह करनी ऐ ते एह् निक्की निक्की गल्लां करदे ओ ते सत श्री अकाल, सत श्री अकाल ते चल जी। चलो, सारे ते उत्थे आपस च लड़ाई लगी। गल्ल च वजन बी होना चाहिदा। नहीं, प्रेम नाल गल्ल करनी है, कोई दूई गल्ल नहीं करनी। वजन ते होना चाहिदा ना। साढ़े पिंड दी डेवलपमेंट दा मसला है। आंदा ना, मैं दो जद तक अज तक भैन साढ़े पिंड नूं नुकसान ही होया, फायदा थोड़ा होया। जद फायदा होया तो कोई गल्ल दस्सो। ते यार पागल। कम्म नहीं करना आंदा ना। जेह्ड़ी गल्ल करनी ओह् करो, जेह्ड़ी गल्ल ऐ ओह् करो, ठोक के, ठीक ऐ ना? यार पागल मार। अच्छा, हून डिक्लेयर चोई ऐ? अरे चोई सुट्टे कन्नै पानी। क्या साढ़े पिंडा दी चोई ऐ? चोई बन गया है। सारे पिंडा दा पानी साढ़े पिंड सुट्टी जांदे ने। तो कराली पहुंच गया? कराली आए दा ऐ। कराली आया तां ते बुलाए दा, असीं कराली क्यों जाना? असीं ते इत्थै जाना, इत्थै रैह्ना, साढ़े पिंड आह्ले साढ़ी गल्ल सुनी। कराली तुसीं नाल हो के जाओ ते चोई च पानी सुट्टो। एमएलए ते साढ़े पिंड दी नहीं, उस्सै दी कंस्टीट्यूएंसी च साढ़ा, बिल्कुल, बिल्कुल। एह् गल्ल आखी जेसीबी नाल पैह्लों पटा दित्ती ही, अज्ज तक, अजे तक असीं माड़ा माड़ा कीता ते 15 साल। होर की आ? 15 साल से, 15 साल से, 15 साल, 15 साल दा अपने दा भैन। बनेआ दोबारा? कक्ख नहीं। ते जेह्ड़ा नेईं कोई होर बी डेवलपमेंट नहीं होई। कक्ख नहीं, कुछ नहीं। जेह्ड़ा साला पुट्टियै गे ही, साल दा टैम दित्ता ही कम्म। ओह्दे बाद साथियो, नंबर 3 तुसें दस्सने आं, बझालता नगरोटा दे बिच राती ट्रालियां, ट्रक जेह्ड़े ने, एह् इलीगल माइनिंग करदे न। एह् सानूं वीडियो इक जेह्ड़ा भेजे दा ऐ, उत्थूं दे इक लोकल बसनीक ने जि'नें भेजे दा कि एह् दिक्खो, पुच्छने आह्ला कोई निं, राती गड्डियां गुड्डियां दौड़ा दियां न, वीडियो तुस दिक्खी सकदे ओ। फटाफट भरोचे दे टिप्पर बी जा दे, ट्रालियां बी जा दियां, तवी दी खड्ड पूरी जेह्ड़ा बैड्ड ऐ ओह् खाल्ली होई गेदा। 10-10, 12-12 फुट गड्ढे पेई गेदे न। ते कल गी जिसलै पानी आना ते जे कोई तवी पार करा दा होग ते उस खड्डे च पेइयै फिर उसदी जान बी चली जंदी ऐ। एह् मता सारा इलाका ऐसा ऐ जिस इलाके च एह् कम्म चलदा रौंह्दा। होर बी जगह पर इत्थै ज्यादा होआ दा इलीगल माइनिंग दा। रातीं जेह्ड़ा कम्म चलदा, ना पुलिस दिखदी ऐ ते ना डीएमओ साहब ने जेह्ड़े माइनिंग डिपार्टमेंट दे, ओह् इद्धर दिखदे न। ते मंत्री साहब होरें ते पैह्लें गै आखे दा ऐ कि मेरा थोह्ड़ी कम्म ऐ जाइयै दिक्खना, ओह् दिक्खै पुलिस ते डीएमओ। ओह्दे बाद च इक होर वीडियो तुसेंगी दस्सने आं अस, एह् ऐ पंचायत चौकी चौरा जेह्ड़ा ब्लाक ऐ, चौकी चौरा मैरा मांदरा, उत्थूं दे जेह्ड़े डीडीसी न, उ'नें पंचायत नरड़ी च 63 केवीए दे इक बिजली दे सब स्टेशन दा लोकार्पण कीता ऐ। 10 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै एह् त्यार होआ ऐ। इस इलाके च मती सारे लोकें गी बिजली दी प्रॉब्लम चला दी ही, ते हून डीडीसी दे जेह्ड़े फंड्स हे, हून जि'यां तुसें पता कि इस म्हीने दे 2-3 दिन गै रेही गेदे न, जदूं धोड़ी इं'दा कार्यकाल ऐ, ओह्दे बाद च खत्म होई जाना। ओह्दे कोला पैह्लें पैह्लें एह् जेह्ड़े त्रै चार कम्म हे, उ'नें लगातार कराए न। ते नरड़ी च बी 63 केवीए दा जेह्ड़ा ऐ, इक सब स्टेशन ऐ, ओह्दा लोकार्पण कीता। और जिसलै ओह् उत्थै पुज्जे न ते लोकें उं'दा welcome बी कीता, जेह्दे च डाक्टर रामलाल शर्मा होर हे, ओबीसी दे जेह्ड़े मोर्चा उपाध्यक्ष न, रीता वर्मा, रवेल सिंह, किशोर कुमार, प्रवीण कुमार ते बाकी होर बीजेपी दे लीडर ते ग्रां दे लोकें बी इं'दा thanks कीता कि एह् जेह्ड़ा कम्म हा जरूरी लोकें आस्तै बिजली आह्ला, एह् पूरा जेह्ड़ा एह् होई गेआ। भारत माता की जय। भारत माता की जय। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। सुरेश शर्मा जी जिंदाबाद। सुरेश शर्मा जी जिंदाबाद। आज हमने ब्लॉक मैरा मांदरा की जी हमारी पंचायत है नरड़ी, ये हमारा मोहल्ला है जेएनवी, ये हमारा जो स्कूल है इसके बिल्कुल अपोजिट, और यहाँ पर काफ़ी देर से एक लो वोल्टेज की समस्या थी। अक्सर मेरी माताओं की, बहनों की और सभी भाइयों की ये शिकायत रहती थी कि इस मोहल्ले में बहुत ज़्यादा लो वोल्टेज है, जिसके कारण बहुत सी परेशानियाँ इनको फेस करनी पड़ती थी। खासकर गर्मियों के दिनों में पंखे वगैरह नहीं चल पाते थे, फ्रिज भी प्रॉपर ढंग से पानी ठंडा नहीं कर पाते थे। तो इनकी मांग को मद्देनज़र रखते हुए, मोहल्ले वालों की मांग को मद्देनज़र रखते हुए, इस साल का जो हमारा डिस्ट्रिक्ट कैपेक्स का प्लान था, वीडीसी कंपोनेंट में इसका हमने 6 लाख रुपए दिया था। आज इस ट्रांसफार्मर का लोकार्पण किया गया है। ये ट्रांसफार्मर लगने से ये जितना भी हमारा मोहल्ला है, इसको आंवले की छपड़ी का मोहल्ला ही बोलते हैं, अब यहाँ पर किसी भी प्रकार की कोई लो वोल्टेज की समस्या नहीं रहेगी। आज के शुभ अवसर पर मैं सभी अपने मोहल्ले वासियों को, अपनी माताओं बहनों को और साथियों को, सभी को हृदय से शुभकामना देता हूँ। आज के शुभ अवसर पर मेरे साथ मेरी बहन, हमारी ओबीसी मोर्चा की, भारतीय जनता पार्टी की, जेएंडके की हमारी उपाध्यक्ष रीता जी हैं, हमारे अरवेल सिंह जी हैं, यहाँ पे सूबेदार साहब हैं, हमारे बड़े भाई सुखदेव राय जी, उसके बाद हमारे भाई श्यामलाल जी हैं, बाबा बिशन जी हैं, हमारे सूबेदार शमशेर जी हैं, लाल सिंह जी हैं, अशोक जी हैं, प्रवीण जी हमारे छोटे भाई यहाँ पे हैं, बाकी जितने भी मेरे माता किशोर जी हैं, जितने भी मेरे माता बहन, सभी को मैं शुभकामना देता हूँ। जय हिंद, जय भारत। ओह्दे बाद साथियो, इक बिश्नाह दा जिंदड़ खुर्द इलाका पौंदा ऐ, जिंदड़ खुर्द। इत्थै इक ग्रेवयार्ड ऐ, शमशान घाट ऐ कन्नै। उत्थै इक विशेष समुदाय दे लोक, जि'नें गुज्जर समुदाय दे लोकें ने जबरन जेह्ड़े अपने मवेशी न उत्थै छड्डे दे होंदे न, जेह्दी बजह कन्नै पूरे दा पूरा सिस्टम उत्थै खराब होए दा। और लोकें गी जिसलै कुसै गी दफनाने आस्तै ते जां कोई संस्कार करने आस्तै उत्थै जाने पौंदा, ते मती सारी दिक्कत उत्थै आंदी ऐ, क्योंकि चिक्कड़ बड़ा होई गेदा, डंगरें दा गोबर जेह्ड़ा ऐ ओह् जगह जगह पर पेदा। जेह्ड़ा इक कमरा बने दा कम्युनिटी सैंटर दा, ओह्दे अंदर बी डंगर फिरा दे होंदे न, उत्थै बी गंद पेदा। ते उ'नें एमएलए अग्गें डिमांड कीती दी बिश्नाह राजीव भगत हुंदे अग्गें कि इस बक्खी थोह्ड़ा जेहा ध्यान देन, पुलिस गी आखियै ते इस जगह दी बाउंड्री बगैरा कराई जा, ताकि एह्दे अंदर जेह्ड़ी इलीगल एंट्रियां होआ दियां न मवेशियें दियां, ओह् रुकी जान और इस जगह गी बी पूरा त्यार कीता जा, ताकि लोकें गी फायदा मिली सकै। ओह्दे बाद च इक होर मुद्दा साढ़े कोल ऐ, एह् बसकाल बख्ती कॉलोनी जेह्ड़ी ऐ डस्काल दी, जित्थै पैह्लें बी असें मते बारी खबर चलाई ऐ, अज्ज इ'नें होर ज्यादा भेजे दे कि 10 साल होई गेआ सानूं। उ'नें जेह्ड़े फोटो भेजे दे न, ओह् 7 साल पैह्ले दे बी खिच्चे दे न ते नमें फोटो बी हैन जेह्ड़े इस केह्ड़े इलाके दे, कि इस केह्ड़े इलाके दे बिच अजें धोड़ी ना कुसै ने रोड बनाया, ना पुलियां बनाइयां न। पूरा पानो पानी इद्धर गलियें च आनियै खड़ोई जंदा ऐ ते बच्चें गी मती सारी दिक्कत होंदी स्कूल जाने दी। एह् मुद्दा असें पैह्लें बी केई बारी चुक्केआ, अस आपूं बी गे कि इत्थै जेह्ड़े लोक रौंह्दे न, ओह् मैक्सिमम 95% फौजी न जेह्ड़े अपनियें फैमिली लेइयै र'वा दे न। ओह् सारें कोला ज्यादा बड्डी गल्ल एह् ऐ कि ओह् रौह्ने आह्ले न खौड़ विधान सभा दे, चौकी चौरा मैरा मांदरा ब्लाक दे। ते इलैक्शन दे टाइम पर सतीश होर बी जंदे न ते सुरेश होर बी गे वोट लैने आस्तै। एरिया पौंदा मोहन लाल भगत हुंदा, जिंदा एह् एरिया जित्थै आनियै कॉलोनी बनी दी ऐ। लेकिन वोटर न बाह्र दे, ते इस करियै इंटरस्ट एह् बी निं लैंदे। ते ओह् बी आखदे न हून अखनूर चली गेदे न, ओह् बी निं लैंदे। ते एह् लोक बिच पिसा दे न, ते हालत इं'दी रोडें दी दिक्खी लैओ किन्नी खराब ऐ। ते रोड धोड़ी बच्चें गी जेह्ड़ा चुक्कियै बी केई बारी लेने पौंदा, क्योंकि पानो पानी होए दा होंदा, गलियां सारियां टुट्टी दियां न, ते कोई पुच्छने आह्ला इत्थै निं। ते डीडीसी दा बी कार्यालय खत्म होई जाना हून, ते ओह् बी चुप्प न। ते मंत्री साह्ब होर अग्गें बिजी न, सतीश होर, उं'दे कोल टाइम गै निं ऐ। उ'नें केई बारी असें एह्कड़े लिंक बी भेजे न कि डस्काल बख्ती कॉलोनी दे बिच बी कुछ लोक रौंह्दे न जेह्ड़े तुं'दी विधान सभा दे न, उं'दी बी गल्ल सुनी लैओ। एह् फोटो तुस दिक्खी सकदे ओ उत्थूं दे न। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, कमेंट करेओ और शेयर बी जरूर करेओ।